मैं एक दफा फिर पंजाब से आए हुए तमाम मुलाजमीन का इंतहाई मशकूर हूं। आप इतनी गर्मी की शिद्दत में यहां पर आए हैं। मैंने पहले भी पिछली तकरीर में जो 7:45 बजे की थी, मैंने कहा था कि इंतजामिया जिसमें SHO साहब, DSP साहब, SP साहब एक अहम रोल अदा कर रहे हैं और उन्होंने आपके लिए, क्योंकि धूप में आपके साथ ही इंतजामिया खड़ी होती है, उनको भी आज की धूप की शिद्दत थी, हबस की शिद्दत थी, तो उन्होंने जो बात की है ऊपर जाकर वो अभी आपके सामने बयान करने आ रहे हैं। DSP साहब को भेजा, SP साहब ने, SP साहब साथ खड़े हैं और मैं इंतहाई मशकूर हूं अपना मियां अहमद इकबाल साहब, जो कि एहसन इकबाल साहब के बेटे हैं। आपको पता है कि एहसन इकबाल का नून लीग में क्या रोल है। जनरल सेक्रेटरी नून लीग पाकिस्तान है, वफाकी वजीर प्लानिंग है और एक कमिटमेंट वाले बंदे हैं। और उसका बेटा आपको यकीन दिलाने के लिए यहां पर आया और इसको किसी ने बुलाया नहीं है, ये खुद आपकी बात सुनने के लिए और आपके साथ खड़े होने के लिए आए हैं। क्योंकि जब भी इंतजामिया बात को आगे बढ़ाती है तो इंशाल्लाह उसमें अल्लाह के जो वफाक देगा वो हम देंगे। लेकिन कुछ हमारे ऐसे को DSP साहब खुद भी बताएंगे, एक आला सतह की मीटिंग होगी जिसमें ये तमाम मामलात पर आपके साथ डायलॉग होगा और उतनी देर तक 15 तारीख तक जो है एक जो वर्क किया जाता है, पेपर वर्क किया जाता है, क्योंकि इसमें फनान इन्वॉल्व है, उस पर वर्क होगा और इंशाल्लाह 15 को कोई अच्छी खुशखबरी आपको मिल जाएगी इंशाल्लाह। जो आप इतनी दूर से आए हैं, मैं आपकी अजमत को सलाम करता हूं और इंशाल्लाह जो यहां कमिटमेंट होने जा रही है इंशाल्लाह वो भी पूरी इंशाल्लाह हमें होती हुई नजर आ रही है। तो मैं एक दफा फिर DSP साहब का, SHO साहब का, SP साहब का जो उन्होंने 2 घंटे से रोल अदा कर रहे हैं, इंतहाई मशकूर हूं। और खसूसी तौर पर अहमद इकबाल साहब का कि इन्होंने हमारे साथ जो हमदर्दी की है, अल्लाह ने इसके वालिद का एक काट जो है वो माशाल्लाह बनाया हुआ है और ये भी कोशिश कर रहे हैं। नौजवान हैं और नौजवान की जो कमिटमेंट होती है वो फिर अल्लाह के फजलो करम से कमिटमेंट होती है। तो मैं पहले DSP साहब से, अहमद इकबाल साहब से रिक्वेस्ट करूंगा कि वो अपने ख्यालात का इजहार करेंगे और फिर DSP साहब जो बात हुई है वो आपके सामने पेश करेंगे और उसके बाद फिर हमने पुरअमन तरीके से, जिस तरह मैं मशकूर हूं तमाम दोस्तों का कि हजारों का मजमा होने के बावजूद एक फूल की पत्ती नहीं तोड़ी और हमारा रिकॉर्ड है इंशाल्लाह हमेशा एक पॉजिटिव जद्दोजहद की है। अगर गर्मी थी तो हमने बर्दाश्त की है, धूप थी तो हमने बर्दाश्त की है, सिर्फ अपने बच्चों के हलाल रिज़्क की वजह से। और इंशाल्लाह अल्लाह के फजलो करम से ये जितनी भी आपकी तंजीमों की क़यादत है, मेरी सरबराही में जो काम कर रही है, मुखलिस है और इंशाल्लाह आपका हक आपको लेकर देगी इंशाल्लाह। तो मैं आप अहमद भाई से रिक्वेस्ट करूंगा कि वो अपने ख्यालात का इजहार करें। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। स्टेज पे मौजूद मुख्तलिफ तंजीमों के कायदीन और हुकूमत के मुलाजमीन, मैं एक छोटे ज़िले की छोटी तहसील यानी ज़िला नारोवाल की सबसे छोटी तहसील ज़फ़रवाल का
منتخب نمائندہ ہوں، اور آج چونکہ بجٹ کا اجلاس اسمبلی میں چل رہا ہے، تو اجلاس سے نکلتے ہوئے میری نظر پڑی آپ پر، اور خاص طور پہ اس وقت کا جو آپ کا احتجاج تھا وہ بڑا انوکھا اور خوبصورت احتجاج تھا، کیونکہ تب پنجابی گیت بھی لگے ہوئے تھے اور بھنگڑے بھی ڈل رہے تھے۔ تو میں نے کہا کہ اگر آپ اتنی دور سے سارے اپنے گھر چھوڑ کے لاہور کی مال روڈ پر پنجاب اسمبلی کے سامنے احتجاج کر رہے ہیں، تو یقیناً آپ کوئی فریاد لے کے آئے ہوں گے، کوئی مطالبہ لے کے آئے ہوں گے کہ اس ایوان سے کوئی نکلے اور آپ کی بات سنے۔ تو مجھے نہیں پتا، آپ کی مذاکرات پہلے سے چل رہے تھے انتظامیہ سے اور پولیس سے، لیکن میں بحیثیت اسمبلی کا رکن ہونے کے یہ اپنے اوپر ایک فرض سمجھتا تھا، فریضہ سمجھتا تھا کہ کم از کم گاڑی سے اتر کے آپ کی بات سنوں۔ تو آپ کے قائدین سے کافی تفصیلی بات چیت ہوئی ہے، جس میں انہوں نے اپنے مطالبات سامنے رکھے ہیں۔ دیکھیں، بات یہ ہے کہ اس چیز سے، حقیقت سے ہمیں انکاری نہیں ہونا چاہیے کہ ہمارے معاشرے میں، ملک میں ایک طبقاتی تقسیم موجود ہے۔ وہ طبقاتی تقسیم آپ کو مختلف شکلوں میں، چہروں میں نظر آتی ہے، اور جب بات ہوتی ہے سرکاری ملازمین کی، تو یقیناً وہ سرکاری افسران جو فیصلہ سازی کرتے ہیں، جو ان میٹنگز کا، ان فیصلہ ساز فورمز کا حصہ ہوتے ہیں، شاید آپ کی آواز ان تک نہیں پہنچ پاتی، کیونکہ آپ ان فورمز پہ موجود نہیں ہوتے۔ اس لیے آپ کو لاہور کی تپتی گرمی میں یہاں پر احتجاج کرنا پڑا۔ یہ جو ڈسپیرٹی والا معاملہ ہے، یہ بڑا جینوئن کیس ہے کہ ایک ہی گریڈ میں سرکاری ملازم ہو تو کسی کے الاؤنس زیادہ ہوں، کسی کے کم ہوں، کسی کی تنخواہ زیادہ ہو، کسی کی کم ہو۔ یہ ہر لیول پہ ایگزسٹ کرتا ہے، اور یہ میں اس کو ناانصافی سمجھتا ہوں، اور میں سمجھتا ہوں کہ اس کے لیے آواز بلند کرنا اور آپ کے مقدمے کو وزیر خزانہ تک پہنچانا اور اقتدار کے ایوانوں تک پہنچانا، یہ ایک نیک عمل ہے۔ اور انشاءاللہ میرا آپ سے وعدہ ہے کہ میں جو یہ چارٹر آف ڈیمانڈز ہے، یہ بھی اپنی اسمبلی میں کل بجٹ اجلاس میں کابینہ کے اراکین کے سامنے رکھوں گا، اور نعروں کے لیے نہیں میں آیا، میں بس آپ کی بات سننے آیا تھا۔ دوسری بات یہ کہ کوئی بھی سرکاری ملازم ہو، وہ چاہے جس مرضی گریڈ میں ہو، 22ویں گریڈ میں ہو اور فیڈرل سیکٹری ہو، یا پہلے گریڈ میں ہو اور میو ہسپتال کے فرش کی صفائی کر رہا ہو، میرا یہ ایمان ہے کہ وہ بھی اتنا سول سرونٹ ہے جتنا گریڈ 1 والا سول سرونٹ ہے۔ وہ بھی پبلک سرونٹ ہے، جو 22 میں ہے، اور جو پہلے گریڈ میں ہے وہ بھی پبلک سرونٹ ہے۔ اور اس کو اگر قانون اس طرح نہیں لکھتا تو انشاءاللہ اس کے لیے بھی کوشش کریں گے کہ ہر وہ سرکاری ملازم جو عوام کی خدمت کے لیے فریضہ سر انجام دے رہا ہے، چاہے وہ کلرک ہو، چاہے وہ فراش ہو، چاہے وہ اسسٹنٹ ہو، چاہے وہ اسٹینو ہو، ان سب کو سول سرونٹ ڈکلیئر کرنا چاہیے۔ اللہ تعالیٰ آپ کو اس چیز میں کامیاب کرے۔ اور اب چونکہ مجھے یہ معلوم ہوا ہے کہ انتظامیہ اور پولیس کے ساتھ آپ کے پہلے سے مذاکرات چل رہے تھے، اصل میں بات یہ ہے کہ دیکھیں لاہور شہر جو ہے نا، یہ
1.5 करोड़ की आबादी का शहर है। अब मैं एक 60,000 70,000 की आबादी के मेरे हल्के में एक शहर आता है, 80% देहाती इलाका है, जफरवाल शहर जो है, अगर कुछ लोगों ने देखा होगा जो यहाँ आए हुए, वहाँ पे एक खत्म नबूवत चौक है। उस खत्म नबूवत चौक को अगर आप 15-20 मिनट बंद कर दें तो पूरा शहर मफलूज हो जाता है। तो यकीनन इंतज़ामिया के और पुलिस के और शहरियों के इस हवाले से खदशात होंगे। पहले भी मैं एक दफ़ा, जैसे आप इधर मुजाहरा कर रहे हैं, कुछ 4-5 साल पहले मैं भी एक धरने में शामिल था, और वो था तलबा यूनियन की बहाली के हवाले से। उसके लिए अभी भी कोशिश कर रहे हैं, लेकिन हमने उस वक्त वो एहतजाज जो है अपना, वो उधर पेड़ की छांव तले और उस फवारे के इर्द गिर्द हमने अपना धरना दिया था ताकि ट्रैफिक चलती रहे। बात आपकी पहुंच गई है, इंतज़ामिया तक भी पहुंच गई है, इंशाल्लाह कल असेंबली में भी पहुंचेगी। इसके लिए हमें अगर स्पीकर साहब से गुजारिश करके स्पेशल बहस भी करानी पड़ी तो बहस भी करवाएंगे। लेकिन मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ, आपने पुरअमन एहतजाज किया है। इंतज़ामिया के साथ, पुलिस के साथ कोऑपरेट कीजिएगा। वो भी अपनी, जैसे आप सरकार के मुलाजिम हैं और आप भी अपनी अपनी जिम्मेदारियां समझते हैं कि जब